तो देवलोक में आक्रमण कर दिस देवता मन ला, है नी, जम्मो ल मार पीट के खेद दिस, तो गद्दी में बइठ गे अपन। देवता मन कथे, "कोन हे यार? एकर नाम तारकासुर हे जी, तेकर मरना काकर हाथ में?" अब ब्रह्मा वरदान दे हे भइया, चलो ब्रह्मा करा कि। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचत हे, तो ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आई, दाई के पेट में आथे का? दो नाम गाम ददा के पेट में आ। वो नी बांचे, मैं बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमीच मन ला थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10 अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे आ, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में दू ठन, कइसे? अउ कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को, सुकुरदुम हो जाथा। छत्तीसगढ़ी मोला कुकरी कथे। अउ कुकरी 40 ठन अंडा, एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150। अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। वो सरकार कथे चौंर ला बंद करो रे, कहाँ का आवास पावास, कन्हो रुख छइहां म रही हे मनखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बात। हव, ले नहाकन दे ओला। ता एकर सेती का जात हते हे। नाचा देखे तेकर बर अच्छा बनिस कि एकरे बर तुम्हला भगवान अमृत पिया हे। देवता हो, करम ला बिगाड़ डरे हो। अब का करन महाराज, गलती तो होगे। हव, तो ओकर मरना काकर हाथ में हे? अइसे किहिस, तब कहे लग गे, अउ तो वरदान मांगे भइया, कइसे? शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही। अइसे किहिस तो देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के पत्नी सती, सती माता तो मइके में जाके मर गे, का जी कहा? हव, सती माता मइके में जाके मर गे। हाँ, जे जादा दई घर, दई घर कथे, ते मरथे। तुमन ला कहा, तुमन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। अब जे माता मन हा शादी होए के बाद भी जादा हमर माँ, हमर माँ किहिस ना, ओमे पति के अपमान होथे, मैं बता देत हूँ। जइसे राखे पति तइसने रहो। गरीब घर के बेटी अमीर घर आहे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे। अब जइसे पति राखे तइसने समय ल बिता। त कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, वो बोलेरो ले हे। हमर माँ घर, तो तोर माँ घर ले हे ददा, तोर बर थोरे ले हे। कइसे? हर चीज में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मर गे, ओमे पति के अपमान होथे। अउ जे मन सहिथे त सहिथे, नी सहे ते मन फदा भर देथे अउ जा उधार। तो ले हाँ, घेरी बेरी दई दई घर कबे त उधार रबे कहे, त तलाक होथे अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ, त भाई पति के सम्मान कराओ। ये कते का ले आगे गा? ये हरे, है नी? वो दादी मन नचा डारत हे, ओकर डोकरी दई ला, है नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो सती माता मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आए, नारी नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमन ला मारही महाराज। कइसे करन? कथे कोई तो उपाय बता दे। ब्रह्मा जी कथे उपाय ल मैं नहीं बता सकों। त कोन बताही? तुमन जाओ विष्णु जी कर जाओ, उही उपाय ल बताही जाओ। त चल न गा तहू, कथे मैं नहीं जांव। अब बड़ अकन लोग लइका बनाए का डर हे तो। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहबो त भेजबो, तुमन जाओ। तब तो चले लग गे कोन हा? जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले जात। तब क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। लक्ष्मी चरण दबावत हे रामा। लक्ष्मी चरण दबावत हे रामा। राम नाम के टिकट कटा ले, जय। गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हजार मणि के शेष के सैया में भगवान सुते हे अउ लक्ष्मी चरण दबात। त नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नइ लगड़े। त कबे तभो नइ लगड़े। त ले निया, गोड़ हाथ लगड़ दे, तो तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नइ लगड़ाय गा, अब ले भई आराम कर गए। पहिली पति भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ाय ल गे हे, देखत रह। कमाय धमाय रबे या खाज के जुआन घूमत रथे। अब गली में चिल्लाबे, देखो झनऊ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने से बहिनी, हमरो छुछुआत हे, नइ आए हे कहिके। अउ साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दी, अउ एक थारी निकालथे, दमोरथे, दमोरथे, संखरी लऊ लगा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, है नी? अबे करी बिचारा हे तो कथे जान ओकरे घर पहुंचबे, खाय पिये के बेरा ल नइ जाना। अरे हे ना वो, संगत साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही तउ सुत जाथे। खाय ल नइ देस या कथे लइका ह रोवत हे नइ देखत हस। आधा रात के लइका रोही जी सुत गे हे के। ओला खाय चला नइ देना हे तब कइसे खाय? पहिली पति ल भोजन। एक दिन देबे त हम तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही नारी बर महापरसाद। कइसे? पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। जे नारी हा पति जूठा परसादी भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। कइसे? बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मां ल टपकाहे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला किही दई त मंदवा के थोरे के हो बबा। बने पति, देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता नी जमिस का तुम्हारा? ले बइठो, एको घंटा ला कम से कम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन ल जान हे वो कथे? बीच बीच में बला ले हो, अभी खेदत हो। बिचारी मन ला उला हेल्ला ल बइठे रथे बने, डांटत होही त जाना वो। इहाँ जगह नहीं पूरा ढकेले ऊपर ओती ल ढकेलाथे, कहाँ जाही बिचारी? अब वो उठ गे तोला मिले नहीं जगह। आज सोच समझ के उठू, जे उठ गे ना, अब ओकर हो गे भई के उधार रबे ते। इहाँ कहाँ वो तो डंटा कुर्सिया में बइठे। ता, वो कहाँ उठी बिचारी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाए, ताली बजा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे राधे राधे, हाथ ऊपर जोरदार करनी। एती, एती ल देख, काकरो घर वाला के नाम राधे हे वो। अत कान नी भजो दई हो, भगवान के नाम, परमात्मा के नाम ल लेना हे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो विष्णु जी कहे देखिस नहीं सब देवता मन ला, आव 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 सब देवता कइसे आत? का बतान महाराज, कइसे? अइसे अइसे अइसे, अब अइसे अइसे अइसे, अइसे अइसे अइसे, कौन? अइसे अइसे अइसे। वो तो मारत हे का हमन ला? कोन हे जी? तारकासुर हे। काबर? नाचा देखे तेकरे बर, अच्छा बनिस किहिस, एकरे बर तुमन ला अमृत पिया रहे हों। देवता हो, करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती कर पारे। त ओकर मरना काकर हाथ में हे? वो ब्रह्मा जी बताय हे गा, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही कहे। अरे, त सती माता त मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरय नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही, कइसे करबो? अइसे कहिस त कोई तो उपाय बता दे प्रभु, एकरे सेती तोर करा आय हन किहिस ना। तब विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। का? शंकर जी के समाधि ल टोरव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के समाधि ल जगा दे। ये त चल न गा, ते जगा देबे कथे, गुस्सिया गे विष्णु जी। हव, तुमन मोजरा दे दो, कहाव मैं मरे ल जाहूं। कोन हे रे? हव, नाचा पार्टी बनाइस, सब झन कामदेव तक नाव ले दिस। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी, तुमन नचवा देव तब नाचे हन। कथे, ते जा, शिव जी तपस्या ल टोरबे, जा। कामदेव कथे, मैं नी जांव महाराज, मरिच जाहूं मैं। हव, मर जाबे, जा। अउ दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ला दो। मैं नी जांव गा, मैं मरिच जाहूं। कथे, मरबे तेकर फायदा बतात हंव कि अभी मरबे ना तेकर फायदा। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही ददा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस ओनस ला झोंकथे। मरइया सन में थोरे लेग देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये का फायदा पाही हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुन किहिस, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण, हाँ, बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस गा? कथे, हव, ते मोर पुत्र बनबे। तब तो कामदेव खुश होगे। तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस महाराज, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। इहां एक घांव मरबे तेमे काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब? अइसे कामदेव जानत रहिसे कि शिव जी समाधि टोरहूं त मैं नी बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। कहि चले लग गे काम अउ रति दोनों कैलाश पर्वत चले जात। त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान के आराधना करे लग गे। कोन हा? अइ नी, शिव जी आराधना करत हे, तपस्या में लीन हे, अउ कामदेव चल दिस गा तपस्या टोरे बर। नाचत भले नाचिस ओहा, लेकिन नी सकिस तपस्या ल टोरे ल। काबर? राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहां राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचत भले नाचिस कामदेव, अउ नी सकिस तपस्या ल टोरे ल ना, त उठाइस काम के बान, अउ शिव जी के हृदय में चला दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शंकर जी के हृदय में काकर निवास हे? इहां शिव जी के हृदय में माखन के, राम जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिनों रात राम के आराधना करत हे त रामे तो बसही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहां बान लगिस ना, शंकर जी के तपस्या टूट गे, त्रिनेत्र खुल गे शिव जी के। कोन रे मोर भजन कीर्तन में बाधा पड़ गे ते? त्रिनेत्र, शंकर जी के बीच माथा म आंखी हद्दे में मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। ता चंचल लेसा गे वो कामदेव। अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति ह। हाँ, भांटो कहे, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहा। जे शब्द मारथन नहीं तेला बोल के का करबे गा? जीजा, जीजा कथे, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा हमर खा का हे? कइसे? दीदी अउ भांटो, ते रोज जीजा कहाथस, एक दिन भांटो कहि देख, ये भांटो कबे नी हो, सट ले आ जा। काय कहे रे? एक भांटो इसनेच कबे आई? दीदी अउ भांटो, ता भांटो कहि ता, सबले बड़े भांटो हे वो। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, 60 झन। सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, हे नी? 27 झन छोकरी चंद्रमा बर। इदत्ती बर चंदा तेकर 27 झन घर वाला, हमन एके झन के फेरा लवली मारत हन। एक नारी फरमाइश पूरा नइ कर सकत, त गा। अब तो फरमाइश में जियत हे, अउ कहाँ चो जा, ददा मन सब चीज लानत हे उंकर बर, त हर फरमाइश पूरा होत हे नी। मोर जान बर। खुश हो गे मनई, हमरे वाला गाना हे दाई। काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान। कई झन चुप्पे हे, हमन कहींच नइ जानन बहिनी के हे सब। अउ सरी चीज ला ननवात, सबला नानत हे नी। त गा, अब तो ददा मन लानथे, त। अउ इला कहत हंव, अंगरी बता, समझ गे डोकरी दई। अउ तुही ल कहत बहिनी, कहीं नइ जानो कहे से। त हर चीज ला पूरा करने वाला हे ददा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन बर भले कहीं नइ लिही, लेकिन माता मन बर बिल्कुल व्यवस्था करही, तिहार बिहार। ले न मोर ह चल जाही छोकरा, कम से कम तुमन तो बने पहिरो, लोग लइका अउ पत्नी, हे नी? बिल्कुल ओकर व्यवस्था करथे, अपन इच्छा ल मार के ओहा परिवार बर काम करथे, ओकर नाम पिता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ददा मन के त्याग हे ददा, हे नी? दाई सोचही का, मोर लइका अभी भूख मत मरे, अभी खा ले, लेकिन पिता काली घलो भूख मत मरे मोर लइका, वो दूर ला सोचथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाई ह तुरंत ला सोचथे कि अभी ते कांवरा खा लेती दाई मोर लइका ह कहिके, लेकिन पिता ह काली घलो भूख मत मरे, वो मरत ले अपन लोग लइका बर सोचही वो, हे नी? सुखी में रहंव त मत रहंव, कम से कम लोग लइका बने जीही, हे नी? जमीन जायदाद बना देथंव, घर कुरिया ल बने बन जाय मोर रहत ले, हे नी? मोर आत्मा जुड़ा जाय, मरों तो बने मरों, यहाँ कम सुख दुख ला सोचे हे गा ओ सियान ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल ओकर हमन आदर नइ करन। दई के ना ददा के, बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, रात दिन खांसत हथों बेटा। एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। ओकर बाई ल कहन दे, चल न जी वहां से आएंगे, हाँ चल बैठ, रिंग टूटे कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन आजकल, दई ददा मन चाहा बर तरसत हे, अउ बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत। ओतकी जुवार रोथे गा महतारी हे बेटा, बुढ़ा काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। अइसे कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नइ हो सके। अउ उसने बेटा मन वह चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है माता ने, हव जा उड़न खटोला म झपाबे जा। 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा के तोल खवई पियई, जायदाद के मालिक बना दिस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आहे ते वो देवी खोबे, वो दुर्गा कथे गेट आउट रे, उधर जा कहे, वो का बोलही बिचारी, त गा, हे नी? डोलत नइ हे वो, बोलत नइ हे वो, डोलत नइ हे वो, बोलत नइ हे वो, मोर पथरा के देवता, बोलत नइ हे वो। डोलत नइ हे वो। यहू दहन नी डोलत हे। डोले लागही, ताली ल बजाए लाग। डोलत नइ हे वो, बोलत नइ हे वो, डोलत नइ हे वो, बोलत नइ हे वो, मोर पथरा के देवता, बोलत नइ हे वो। डोलत नइ हे वो, बोलत नइ हे वो, डोलत नइ हे वो, बोलत नइ हे वो, मोर पथरा के देवता डोलत नइ हे वो। मोर पथरा के देवता बोलत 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 नइ हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन ला अच्छा बनाना हे तो माता पिता का आशीर्वाद लो। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता अउ गुरु, एकर आशीर्वाद होगे, तहन जम्मो देवी देवता का आशीर्वाद होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमला त हमर माता आशीर्वाद दे हे भाई, पिता का आशीर्वाद होइस। हाँ, जा बेटा चलो, अंगना द्वार बहारो, भगवान के मंदिर देवाला के साफ सफाई करो। अइसे किहिस अउ प्राण ल त्याग दिस पिताजी। आज्ञा भर दे हे कि भगवान के शरण में रहो, जाओ मंदिर देवाला साफ करो अउ पूजा पाठ करो, अउ प्राण ल त्याग दिस। हे नी? माता जी, मैं कथा म आ रहे हंव, त किहिस, कहाँ गे रे कामता? कथे, कथा म गे हे माँ। जा बेटा, वो गद्दी तोर अमर रही, मोर आशीर्वाद, जा। अइसने किहिस, वो प्राण ला त्याग दिस। अब ओकरे कृपा हे जे आज छत्तीसगढ़ कोन कहाय, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उड़ीसा, हव, दूसरा प्रदेश में घलोक जात हन कथा बोले बर दिन अउ रात, हे नी? 3 साल बाद आज फेर लगिस नंबर, लगेच रिहिस हो। ता ठाकरे जी हे, हव, 8-9 साल हो गे, ओकर बाद फिर आ जाए, मालिक के कृपा, ओकर दया। हव, साल भर पहिली बुकिंग, ता 27 बुकिंग हो गे, 28 चलत हे बुकिंग। ता साल भर के नरिया झोंके में साल भर नी मरंव। अउ इसने देखबे त काला मरे के मन होही गा? हे नी, मोर तो मरेच के मन नी हो, पाँच-छे घांव बांच गेंव मैं। हव, पाँच-छे घांव हो गे, बांच गे ते। ता अभी बागेश्वर बला रिहिस हे, कौन हे कामता प्रसाद? कथे, ये हे कामता प्रसाद। का तुहिच मन आय, आय बोलत रहूं का? अइसे कहि बला रिहिस रायपुर में। हव, अउ गेंव तहन खाना नी खाय रहय। हव, ले आही तहन संघरा पाबो भोजन कहि। संत मन के, महात्मा मन के भावे अलग रथे। अउ जइसे गे हन तहन, आ बाबा, ते छत्तीसगढ़ के सालिक भगवान अस किहिस गा। मैं कहेंव, बने कहत हस, हमर भगवाने करिया त हमन कइसे रह? शंकर जी ल देखबे त करिया, राम जी ल देखबे त करिया, कृष्ण ल देखबे त करिया, त ओकर भजन कीर्तन करइया करिया तो रबो का? कइसे? अउ अतका करिया घलोक नी रेहेंव गा, एक दिन भुंजा गेंव। बताय बात बने होथे नहीं गा। हाँ, वहाँ खल्लारी माता सुने हो ना? अउ खल्लारी माता कर कमरौद गाँव, अउ वहाँ कीर्तन में गे रहा तो वो पेट्रोमैक्स फूट गे गा भड़ांग ले, गैस वाला छोटे से रथे ते, भड़ांग ले फूटिस ते कहाँ का आगी बर गे, पंडाल जर गे, महूँ भुंजा गे, बेहोश हो गेंव वहाँ, हॉस्पिटल में भर्ती करिन महासमुंद में, अउ सूजी पानी गाँव भर के रोइन आई, महाराज ला बला रहे हैं, यहाँ आगी बर गया। कइसे करन? अब सूजी पानी लगिस त होश आइस, त भुंजाय रहा तेमे मलहम लगाय ला आय एक झन मैडम। अब मलहम लगाय ला आय ते कहाय, तुमन कइसे बांच गेव महाराज? वो तो गैस ह फूटथे तेमे मरिच जथे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन कइसे बांच गे? गैस ह फूटथे तेमे मरिच जथे। उसने किहिस त मैं कथों, अब कइसे करबे दई, भगवान बचा दिस ते बांच गे। एक दिन किहिस, दू दिन किहिस, तीन दिन किहिस, उसने कहाते रही, थोरे सुनत रबे गा। चौथा दिन फेर किहिस, तुमन कइसे बांच गे? मैं घुसिया गे, हमन बांच गेन त तोर करेजा म धक्का परत हे वो। कइसे बोलते हो? कथे, ते कइसे बोलथस दुखही? यहाँ मलहम लगा ला हे, ते जरे म नून डारे ला हे। वो बड़े डॉक्टर आ गे गा, क्या हो गया? कथे, इसने नर्स राखबे कर, बोली बचन में मर जाही कोनो। ते कइसे बांच गे? कथे, मत आना इनके क्वार्टर में। कथे, ते मोला देखउलेच मत देबे के। हव, मोर राहत ले नी दिखिस। अउ भगवान कइसे दया, एक दिन ओकरे लइका के छट्ठी में चल देंव मैं। वो नर्स के लइका के छट्ठी में, अउ कथा त हो गे, अउ आरती जुआनाई का लइका ल धर के, अउ लइका ल दिस, अउ पाँव परिस, मोला चिन्हथस बा, तोला कइसे नी चिन्हूं बहिनी, मलहम लगा हे तेला के। अब ये डहर तो कचोटत हे, तोला नी चिन्हूं रे, जरे म नून डारे हे तेला। ता, हे नी, अब उही दिन ले करिया गे, अब भुंजाय मछरी कइसे दिखही? हे नी, ये बात हे दादा, मालिक के दया। हाँ, तो बचा दिस, चार-पांच घांव हो गे, अब मोला मरेच के मन नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मालिक के कृपा हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कृपा ओकर मालिक के दया। हाँ, जो चलात हे अउ दिन अउ रात भगवान के भजन। ये दिन इहाँ ले जाबो तहन भागवत शुरू हो जाही। हाँ, 9-10 दिन उहाँ दाना पानी लिखा हे रायपुर अमलेश्वर महादेव घाट में। हाँ, अउ अबे नरिहर दे हे बागेश्वर, तोला जब समय मिले नरिहर ला धर, अब मैं रहा त मत रहा, तोला आना हे अउ उहाँ कथा बोलना हे, अइसे कहे। ता खाली दमोह के मन आय रिहिन, ते मन कहत रहय, जब भी बागेश्वर जाबे गा त हमर घर हेल्टिंग रबे। वो सोनी जी आय रिहिस हे। हाँ, त ते जाबे त तोर सन हमू मन चल देबो दादा, सब परिवार ला धर के। तोला जब समय मिले, अउ ओती ले आबे तब सांझ हो जाही हमर घर के आत ले, त हमरे घर रबे। हाँ, दमोह गाँव हे का, दमोह? हाँ, ऊंचे सोनी परिवार। तब वो संघरा तोर सन हमू मन चल देबो महाराज, हमरो मन तर जबोन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठीक हे भाई, जब समय बने तो आबो। हाँ, हमर का हे, बाबा मन के सूल तो हे, जात जात दमोह, जात जात आमगाँव रेंग देबो। हे नी, नीचे सूती सब जी सब। अब जहाँ रात हो गे, तिहिंचे रुक गे। अब भाई हमर का, रमता जोगी बहता पानी, जिहाँ समय बन गे, तिहिंचे रुक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो सुंदर। कामदेव चंचल ले सागे रति माता कथे, भांटो, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू होय कोनो हो, अधर्म करही ते नी बाँचे। मैं नता गोता नी देखत रहँव, धर्म काम में बाधा परी ते मर गे। तब मैं कइसे करहूँ? कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार ली, अउ कृष्ण अवतार लीही ना, त ओकरे बेटा बन के जनम लीही, ओकर नाम प्रद्युम्न रही। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेन वरदान दे देथंव ते। जा, अइसे किहिस हो। अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। हे नी? हाँ, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर करवार साफ कर रहिस हो। हाँ, अब देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, मन तो आगी बारत हे। सम्मार के इतना दिया बरथे। हाँ, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। गांव में नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कम से कम पशु झलोक माथा टेकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति बढ़ गे अब्बड़। एकर ले पहिली साईं बाबा आय रिहिस। हाँ, इतना पूजा करिन अउ इतना लिस्ट दिन दे मोर पूरा हो जाय कहिके, वो साईं बाबा भाग गे, मैं नी सकंव ददा। ओकर बाद शनि देव आ गे। इतना तेल चढ़ाइन, इतना नरिहर बांधिन, वो नरिहर में लदा गे बेचारा। जे शनि देव मंदिर में देखबे, करिया करिया नरिहर, सब बंधाय नी। हाँ, जतका पूजा नी करे, ततका लटकथे ओला। शनि देव कथे, महूं नी सकंव प्रभु, तिही जा ददा, अउ तिही सबले बड़े देवता, तिही संभालबे। तब शंकर जी तो आदि देवता हे ना, सब देवता मन समय म ही, लेकिन शिव जी महाराज, वो तो मृत्यु लोक के देवता हे। त गा, दुनिया के देवता। ला बजा न वो, ढोलक ला फोर दिही हे, कम से कम ताली ला बजाव। त दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। सब जानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला रा ला रा ला, ला रा ला रा ला रा ला। ये गाना के ही रहस्य हे। ला रा ला ला कबे त ठोस परथे। एक जगह रहन कथा म इसने, अउ इही भजन ल गाएन। ला रा ला ला किही तो माता कहीं बोजे रिहिस होही गा मुंह में। वहू गा परिस। ला रा ला ला किही तो गलगल ले बोहा गे दा। वो गुटखा खा खा रहा हे दुखही। अरे कथा म आए हे तब तो बने मुंह कान ल बने राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला रा ला रा ला, ला रा ला रा ला रा ला ला रा। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला रा ला रा ला, ला रा ला रा ला रा ला ला रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, भगवान के कृपा होगे, हे नी? सब देवता मन जान डारिन के शिव जी के तपस्या टूट गे। अउ शिव जी के तपस्या टूटिस हे ता, हाँ, कुर्सी उर्सी देवाव गा, वही दे, थानादार मन आए हे। हाँ, ज्यादा भीड़ हे कहिके वहू मन पहुंच गे बिचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लेने तिल देखो, मैं बोल देवता, कोन दई? अब थानादार हे कहात हों, तब अतका म समझ नहीं हे नी। त ओ लहुट के देखे, ओकर देखबे तभे जी जुड़ाही। ये डहर कथा सुन में, वो अतिथि हे ओमन, अउ निमंत्रण मिले हे, सब आए हे। हव, अउ तुंहरे सेवा म आए हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवता मन जान डारिन के शिव जी तपस्या टूट गे, त चलो शिव जी ल बोलबो कथे, नी जा, अभी लेसे हे ददा एक झन। अइनी वो भुर्री बार दिही हमन ला। त कइसे करबो? त विष्णु जी ल कहाव। तब विष्णु जी ल कथे, महाराज, शंकर जी के तपस्या टूट गे, अउ चल न गा, हमर से गोठिया बतरा देबे किहिस नी। तब तो विष्णु जी कथे, ले भाई चलो। आगू आगू विष्णु जी अउ पाछू पाछू से जम्मो देवता चले लग गे। कहाँ जात हे? कैलाश पर्वत, ता शिव जी करा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर शिव जी के दरबार पहुंचे लगे विष्णु जी अउ जम्मो देवता। भगवान, हाँ, शिव जी खड़े होगे, "आओ, आओ प्रभु, आओ।" है नी? विष्णु जी ल देख के खड़े होगे शिव जी, "कइसे आए हो सब देवता लेके?" तब तो कहे लगे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ, लइका मन के इच्छा हे गा। कथे, "का इच्छा जी?" लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहत हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उटपुटांग गोठ हे नी, कते अपन लइका अपन ददा के बिहाव देखे। त शिव जी का कहत हे, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहे। कोन ददा? ते ददा, ते सबले बड़े देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, कृपा कर देते प्रभु। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हमर कर फूटी कौड़ी नहीं हे, हम कहाँ के उहाँ बर बिहाव करबो? देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे देवता मन कथे, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरय नहीं, अउ नहीं मरही त हमन ला दू चरही कइसे? मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। प्रेम से बोल मैना मैया की जय। अउ हिमांचल कोन ला कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सती माता पार्वती के नाम से जन्म ले हे, अउ जब ले होश संभाले हे ना, तब ले तोरे आराधना करत हे प्रभु। पार्वती रोज पूजा करत हे शिव जी के। ता तोला गंगा जल में नहाहूं। बम भोला गा बम भोला। तोला गंगा जल में नहाहूं, बेलपतिया तोला जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। तो शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौक, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। ये दे, शंकर जी के आराधना करत हे। तो शिव जी, हाँ, के आराधना करे लग गे पार्वती मैया। त हिंदू धर्म में के प्रकार के चंदन? चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार के चंदन, अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो टिकली लगा हे ते काय, माता जी चंदन आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ला देखू, दीपनाथ ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। त चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा। नी जमाथे का? चूड़ी मजा न दे। हाँ, अभी कइसे? त चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। वो पंखा लगे हे ते वाला मन बता दे, खाल्हे में हे ते मन। आओ, तुमन नी जमावो, तुम्हारा ताली लत बजाओ दाई हो। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। पार्वती जब ले होश संभाले हे, तब ले शिव जी के आराधना करत हे। हाँ, 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस पार्वती। 88,000, एको कनी, हाँ, उम्मर हे गा। त सतयुग में आदमी के उम्मर कतका रिहिस हे? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए आदमी सतयुग में। त तो मास के गलत ले तपस्या करिन मनु अउ शतरूपा मन। कथे नी, जादा नी जियान, ये अब्बड़ हो गे उम्मर ह कि। त ऊंचाई घलो अब्बड़ रहय। हाँ, 40 फीट ऊंचा रहय आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 40 फीट ऊंचा, अउ उम्मर हे 1 लाख बरस सतयुग में। त तो बड़े बड़े महल बनाए रहिन हे। वाह, सतयुगी मंदिर हे ददा, ये नानमुन घर हे गा। अउ 40 फीट के आदमी छे त महल कतका बड़ बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, उम्मर 1 लाख बरस। भगवान कथे जादा नी जियान, त त्रेता लग गे। अउ त्रेता लगिस ना, हाँ, त्रेता लग गे। त 10,000 उमर हो गे। 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस हो गे। त 40 फीट रिहिस ते 20 फीट हो गे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटत हे, उमर घटत हे, त आदमी के ऊंचाई घलो घटत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 20 फीट, ये दे, हे नी? भगवान देखे लग गे, हाँ, ये उमर जादा हे, काबर अला ला कहत हे रावण। तेकर ले त्रेता लग, अउ द्वापर लगिस, अउ द्वापर लगिस त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। त आदमी के ऊंचाई कतका हो गे? हे नी? हाँ, 15 फीट, अउ कम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू महाभारत हो गे दादा। कृष्ण रिहिस ते समय में भाई ल भाई मारत हे। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। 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 सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मनखे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मनखे मन ला सतबुद्धि दे दे। भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवत हे लड़ाई। कई झन खुश हो गे, "हमरे वाला हे दाई, कइसे करबे?" अई नी, हाड़ी हाड़ी ठेस परथे, परबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे, "जादा नी जियां, ये तो वहाँ मर्डर होथे भैया।" त कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपे सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकाले भगवान, हमर करवार साफ करे। हौ, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले देख, पांचवी पास हो अउ मर, अउ का करबे का 10 साल में? कई झन तो पहली, दूसरी, तीसरी में रट जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन अच्छा जीना हे, हाँ, रौती भर जीना हे भगवान के, हाँ, आराधना करते रहो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात हे रे भाई, हे नी? 88,000 वर्ष ले पार्वती मैया उपासना धारण करे हे, अउ काला खा के? बेल पान ला। उपासना रही के अर्पण के पान ला खा के उपासना रहिस ना, एकरे से तो ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल उसने नहीं हो सके उपास। कइसे? काली उपास रहे त आज व्यवस्था करवाथे, केरा ना आनबे गा। हम काली उपास रबो कथे, त उपास त तोला केरा से का मतलब हे दादा? दूध ला चाय वाय मत बनाहू वो, हम पीबो कथे, त शरीर ला बोजत हस, काला उपास। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेकर सन। अइसे त उपास से समझ आथे, ए धास का हे? वो तो धासे हे सरी सेव केरा। कइसे? वो तो हम जीवन भर रहि जाबो सेव केरा खा के। वो तो ज्यादा प्रोटीन हे गा भोजन ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उपास, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ला उपास नहीं कहा। कइसे? कई झन रथे नवरात्रि वा, मैं त हर साल नवरात्रि रथों बहिनी, हव, अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुख हे। दुर्गा दाई बदनाम करत हे, दुर्गा दाई घलोक नहीं देखत, वो नहीं देखत हे, कई झन का वो देखत हे, ते तपनी तपबे ते लोग का कहे। लांघन ला उपास नहीं कहा हे, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। कइसे? अभी सब भोजन पा के आए हैं, भगवान के समीप में हन, हृदय में भगवान के वास हे, त ई तो उपास हे। लांघन ला उपास हो, लांघन रहे भगवान मिलतिस ना, त पहिली भीख मंगा मन ला मिलतिस भगवान, काबर खाएच नहीं हे कई दिन, एक दिन का त कई दिन नहीं खा हे। पगला मन ला पहिली मिल जातिस। कइसे? त भगवान ला पाए बर प्रेम के जरूरत हे भई। राम राम सब कोई जपे, अउ ठग ठाकुर और चोर, बिना प्रेम रीझे नहीं तुलसी नंद किशोर। अरे प्रेम से पुकारबे तिही म भगवान प्रसन्न हे। आजकल लांघन, अउ लांघन ह त दुर्गा दाई के आत्मा बने लागही का? वो तो जगत के माता हे। कइसे? मैं सबके गोद में बालक हे, सबके लइका हे, अउ लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो? लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो का? कोन हे हव कथे ते? तुहीच ला दरिद्री झपा हे का? अउ लइका बिना खाए सूत जाही, थोरे खाही का महतारी ह? अउ लान या दार भात ला हम राखे रबो बहिनी, हमर लइका उठही तहन खवाबो। जब तक वो लइका ल नी खवाही माता ह ना, तब तक ओकर आत्मा तृप्त नी हो। ममतामयी माता हे ना। अब तो अब्बड़ होगे, पहिली तो देखे ल मिले अब्बड़। माता मन खवा पिया दे, सुता दे, अउ नींदे कोड़े ल जाए। अउ लइका एती भुखाए ना, त अपने अपन दूध ह गिरे, दूध अच्छा लग जाए भई। हाँ, दूसरा मन देख के कहे तो लइका भुखा गे बहिनी, जा या पिया के आबे। त माता दौड़त दौड़त आतिस पियाए ला। सही में लइका भुखाए रहा, त अपने धरे अउ पियाए, बनी गे रहे बेटा, कइसे करों रे? एती लइका पियत हे अउ गोड़ ला पटकत हे, अउ एती बासी हेर डारे माँ। काबर? एला पियाही खवाही तहन फेर बनी जाही। एती बासी खात हे, एती लइका पियत हे, कई झन लइका मन तो बासी में फोर्स लगा दे। टुल्लू पंप हो। नी समझत रहे का? कइसे? हाँ, एती पियत हे ते वो बासी में फोर्स लगा दे, माता नी घिनियाए गा। कइसे करबे बेटा, नी जानस रे, ले बने करे, नून डारे नी लागे। त माता नी घिनियाए ददा। कइसे? लोग लइका गंदगी घलो कर दिही। हाँ। तभो ले ओला अइसे धरे धरे खा देथे। अउ पिता एक कनी गलती ले गेला, तमाशा करत हे एकर शरीर या। अउ महतारी हे, हे नी? ये बात हे भई, त वो माता का हमन तिरस्कार कर देथन। लइका खाए नहीं हे, अउ माता का आत्मा तृप्त थोरे होही, त भूखे भजन न होय गोपाला। तृप्त रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन आज भजिया धमकाए हन ते ह। सिलपीटहा चटनी भजिया लान ओइर देथंव ते ह। काला छोड़हूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे, ढोलक वाला पानी झिकत हे, भजिया फूलत हे दादा, कइसे पानी झिकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती तपस्या में लीन होगे, 88,000 वर्ष ल शिव जी ल पाए बर तपस्या करे हो। अब बेल पान ल खा के त रिश्ता तय करे कोन जाही जी शिव जी अउ पार्वती के? कथे एक काम करो, सियान मन ल भेजो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सप्त ऋषि मन ल भेजे लगे, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, हे नी, मरीचि, ये मन सप्त ऋषि में गिनती। तुही मन जाते हो गुरुजी। कथे ले ठीक हे रे भाई। धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लगे लड़की देखे बर। कोन मन जात हे? सियान मन। तग भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भजन करत साधु मन चले लग गे, जाके पार्वती तपस्या में बइठे तेला। हाँ, देखिन अउ कहे लगे, बेटी, काबर याचना करत हस ओ, ते अतना सुंदर दिखत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहू बेटी देखे ल भेजो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ला परखथे सियान मन। त बहू रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव ला, बने दंदन ले माढ़े पाँव। खड़ऊ गोड़ सही कोंडा झन परे। बहू के न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने, ते अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगुर रेंगही तेल मांगबे जी, हाथ डहर देखही हो, एती रेंगही तेल कइसे बनही हो? हर चीज ला परखथे सियान मन, त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। आज जा रे, आम गाम छोकरी देख के आए थे, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे त तोरे लाइक पहिर के निकलही वो छोकरी। कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बुता ल नइ सक। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही तो बहू ल कइसे करबे नान के? वो हर चीज ला परखथे सियान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, है नी? हर चीज ला। त आजकल टूरा मन नइ माने। हाँ, अपने मन जाथे देव के, अब टूरा टूरा जाबे तोरे लाइक निकलत। अइसन बात नइ हे भाई, पहिली सियान मन जाए तो हर चीज ला परखे अउ शादी तय कर दे, नइ जाने। हाँ, टूरा मन देखे नइ रहाय टूरी ला, छोकरी ला, न छोकरा ला, वो छोकरी नइ देखे, वो दूल्हा ल नइ देखे दुल्ही, वो नइ जाने। ये मेछरा ए धुन बड़वा ए ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन झिपारी छाप, अइसे पहिली डोकरा मन राखे इसने ओरमे वाला मेछा। अब थलकुरिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ला मेछा लगाए, ओरमे हे त नइ बुड़ही जी। अब आधा बांच जाय ते घरवाली ल दे, ये दो पी कथे टार, तो लरबटाय ल पीबो तमाशा करत हे। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन टाइगर मेछा अइसे घड़ी कांटा सही। हव, 1 बजत हे, कइसे करबे? वो टाइम बताथे वो। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। ता, ये कली एक मेछा ए ते समझ नइ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, पहिली सियान मन हा रिश्ता तय कर दे, ओकरे संग जीवन ल बिताए। कइसे? हाँ, एक झन उसने टूरा रहाय गा, ओकर दाई ददा मर गे रहाय। मुरहा पोटा। अरे चल रे, तोर बर जुग जोड़ी जोड़ देबोन कहाय। हाँ, जाए अच्छा बातचीत करत रहाय। हाँ, ये गोठिया दे गा, अउ गोठियाय तहन कैंसिल हो जाय। 4 साल हो गे लड़की देखत देखत, है नी? वो कैंसिल हो जाय गोठियाय तहन। काबर? वो टूरा रहाय तोतरा। अउ तोतरा बर कते आही? हम नइ जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल हो गे। डोकरा मन ल अउ किहिस गा वो टूरा। ये दांव चलो न बबा कथे नइ जान। हमर जबान ल काटत धोखा। झन गोठिया कबे गोठियाई देथा। बर बिहाव होत रहती तहन जीवन भर तोतरात रहते। अइसे किहिस, ये दारी नइ गोठियाव बबा, ये आखिरी बार हे, ये दारी कहीं कैंसिल होही, ते जीवन में तोर बर लड़की नइ खोजन। अब गिन गा, इंचे आगे आम गांव में, मोट डांट लड़की, दम्मा, दम्मा सही पानी दिस पांव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की, अइसने गरीब घर रोपा लगाथे कहाथे। अउ सियान मन से गोठियाइन त लड़की के ददा खुश हो गे, मोर बेटी ल मांगही कहिके। ले जा बेटी, नाश्ता लानबे जा, चाय नाश्ता। अइसे किहिस गा। वो टूरा ल कहे रहाथे मत गोठियाबे कहि। अउ लड़की के ददा पूछ पारिस वो टूरा ला, का नाम हे बेटा तोर नाम? चिकना पोट। तोला कथों जी, का नाम हे तोर नाम? भूकेन भूके। लड़की के ददा कथे, इसने में कोंदा ओंदा हे का ददा? अउ कोंदा हे का किही तान एक झन सियान खड़े हो गे। कोंदा ओंदा नइ होय गा, त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार है। ओ, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार है। बाबा, आज मंगलवार हे, ये उपास रथे, उपास। काकरो सन बोले नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। बोले नहीं ते समझ आत हे, न खाए नहीं कहि दिस। ओतकी जुवार छोकरी सेव केरा नाश्ता धर के आत रहा। अब ये डोकरा का कहाथे, आज मंगलवार हे, ये उपास रथे, काकरो सन बोले नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। वो टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा। भले नी बोले कतिस, ये खवई पियई ल कार बंद करत हो। त वो दुल्ही के ओकर ददा कथे, कतका जुवार खाही? दिन बुड़ही त खाही। हाँ, टूरा कथे, दिन ल बुड़न दे, तब मोर हूँ की। ता, ए मन नाश्ता करिन, ये बक बक देखत रहा बिचारा। का करे उसने कहि दिस त। अगरबत्ती ललवा जलवा कोचिस, उपास रहतिस ते बने पूजा करतिस। वो तो बहाना हे। अगरबत्ती ल कोचक दिस अउ बइठ गे। अब पोरसिस गा छोकरी, यहाँ भात झोंकइस हो। हाँ, सियानहा मन कथे, "कइसे कथे, खान दे ना।" ओतका जुवार तो नाश्ता नइ करे हे बिचारा। भात झोंकइस भात, अउ सियनहा खवइल कबे अउ जवनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गा। ता, अउ सास सर झेल दिस, अउ पुरसुना धर के निकलिस छोकरी ह, कते डहर ले, रसोई कुरिया ले, अउ पुरसुना धर के निकलिस ना, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछंदर गा मुसवा के डुप्लीकेट, अउ गरगर गरगर आई तेले टूरा देख डारिस गा। ओला झन गोठियाबे कहे रहय टूरा ल। ओ छुछू गरगर गरगर आई, अउ पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही, घुरघुरासी नइ लागही जी। ये टूरा उठ के ददा, तुतु, तुतु किहिस। ये तो तोतरा हे, काला छुछू कहा। तुतु, तुतु किहिस। अउ तुतु किहिस त भात धर रहय ते कथे, ओ छोकरी हा, तुतु नइ होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलग डारिन ददा। ये तुतु कथे, मुतवा कथे। एक झन नी समझे रहय ते कथे, "का होगे?" अउ नी सुनत हस, ये तुतु कथे, मुतवा कथे तेला। हमन ये टूरा चला तोतरा ए कहत हन, ये टूरी झलक तोतरी हे किहिस। भगवान सब बर जोड़ी जांवर बनाथे ददा, वो तोतरा बर तोतरी मिल गे। ता दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। ताली बजाओ, तोतरा मत आय कहिके। नी तोतरा का जाही, छोकरी मन जादा बजाओ। तुम्हरे बर तो कथा चलत हे। ता गा, दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त पति मिले त बने मिले ददा। ये शिव प्रसंग सुनबे, शिव विवाह प्रसंग सुनबे ना, गौरी माता के विवाह के, त जोन मनसा लेबे वो पूरा होथे। खाली सीता जी गे रिहिस नी गौरी पूजा करे बर, ता मोला राम पति मिल जाय माँ कहि, त अभी कथा सुनत हव ते गौरी विवाह। अब एकर प्रसंग ला सुनबे ना, त छोकरा मन ला सुंदर पत्नी मिलही, अउ छोकरी मन ला सुंदर पति मिलथे, जो मनोकामना हे ते पूर्ण हो जाथे। ये प्रसंग बड़ा महत्व प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन कीर्तन करते रहो तो जीवन में सुखी रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुप्पे रबे ता कहाँ बनी? हव, बता दे ओला। तू ही लग हाथ या। माता मन के अब्बड़ एक्शन हे, अइसे करथे, अइसे कोचका तो नहीं बने ता। अउ उही मन सके, हाँ, ये हाथ ला हलही तेकर अब्बड़ रहस्य हे। दू झन कहीं माईलोगन गोठियात हे, वइसे अइसे करत हे ना, अइसे करत हे, समझ जा, संगीन मामला हे। वो ते नहीं समझा, ओकर हाथ हलही, वो मन समझ जाथे। हमर मन के भड़ंग भड़ंग हे, जोरदार, अउ इकर मन के फुसु फासा। कतका जुवान का गोठियाही तेल नहीं जानत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, तो साधु मन पहुंचे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? अइसे किहिस त कहे लगे, बाबा, मैं तो शिव जी पाए बर तपस्या करत हूँ। अरे, जेकर रहे ठिकाना नहीं हे, न घर, न घाट, न कहीं नहीं, मांगथे त खाथे, रांधे तक नहीं, अउ थारी बटकी में नहीं खाय, त का में? मइनसे मुड़ी में किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे मुड़ी में खाथे। हाँ, मैं तो हे नहीं, प्रतिज्ञा करे हूँ बाबा, मैं शादी हूँ केवल शंकर जी संग। ता गा, अजी जनम जनम तेरा गरा हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा गरा हमारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तोला हम कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तोला हम कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तोला हम कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तोला हम कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहम कुंवारी। मैं शादी हूँ केवल शंकर जी बर, नहीं कुंवारी रहि जाहूँ बाबा। किहिस त बेटी ओकरे बर तोला मांगे ला आहन वो। अब चल तोर पिता के घर में। सही कथो बाबा? कथे हव। तब तो पार्वती तपस्या ल उठ गे अउ हिमाचल नगरी पहुंचे लग गे। संत मन ला देखिस त हिमाचल स्वागत करे लग गे। ता गा, सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगतु है। सतगुरु के दरबार दरबार हो, बड़ा प्यारा लगत है। सतगुरु के दरबार। ओमन ल बता देव, सादा साफी पहिरे हे तेमन। ताली ल बजाए लागही का? सतगुरु के दरबार हो, बड़ा प्यारा लगत है। सतगुरु के दरबार हो, बड़ा प्यारा लगत है। प्यारा लगत है, निराला लगत है। प्यारा लगत है जी, न्यारा लगत है। प्यारा लगत है, निराला लगत है। प्यारा लगत है, निराला लगत है। सतगुरु के दरबार हो, बड़ा प्यारा लगत है। सतगुरु के दरबार हो, बड़ा प्यारा लगत है। प्रेम से बोल की जय। ये बात है सुंदर। हिमाचल देखिस तो संत मन ला स्वागत करे लगे, "आओ, आओ गुरुजी, आओ।" संत दरस जिमि पातक टरही, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करबे तो करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावर ये। अउ जइसे, है नी, गृह प्रवेश करवइन हे तब पूछे लगे, "महाराज, है नी, कइसे आगमन?" कहे लगे, "राजन, हमन अकारन नइ आए हन, कारन हे तब आए हन।" काबर? "शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ल आए हन जी।" अइसे किहिस तब तो हिमाचल कथे, "महाराज, इही बात ल नारद बता रिहिस, जोगी जटिल अकाम मन, अउ नग्न अमंगल भेष।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे शंकर जी ले बड़े जोगी कोन होही गा? हाँ, अउ शंकर जी असन मोला जमाता मिलत हे। हाँ, एकर ले बड़े सौभाग्य के बात का हे? अइसे किहिस नहीं। तब कथे हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आन। सनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात, सावन के महीना में दिन तिथि धर दिन। त सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सावन महीना अब, हाथ ऊपर जोरदार। शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना, एकरे सेती सावन के महत्व हे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कार्तिक आगे देवारी हो नैना तरसाथे ना, हो माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, ये माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, हो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। जय हो। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे मा झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना तरसाथे ना, हो माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, हो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले उही कर ले, प्रणाम कर लो। हाँ, समय बनही तहाँ आरती के समय आ जाहू। हाँ, है ना? हाँ, पाँव पर ले जहाँ परो, भगवान स्वीकार करही। अउ जगह का अभाव हे दाई हो, रेंगे बर मुश्किल होत हे। हाँ, अउ सुनो, कथा श्रवण करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।